नमस्ते। कवियें दी दुनिया च तुं'दा मता मता स्वागत। अज्ज दे प्रोग्राम च डोगरी दे दो कवि, इक कवयित्री कीर्ति ठाकुर ते कवि रणवीर सिंह चिब अखनूर आह्ले। इं'दियां दो कवितां न, बड़ियां अच्छियां लग्गियां, में केहा अज्ज दे प्रोग्राम च इ'नेंगी शामिल कीता जा। कीर्ति ठाकुर हुंदी जेह्ड़ी कविता ऐ, एह् इक साहित्य क्रांति मेरी मित्र मंडली। एह् इक डोगरी आस्तै बड़ा अच्छा कम्म करा दे न, डोगरी दी भाशा दे प्रचार प्रसार आस्तै। उ'नें इक इं'दी कविता जेह्ड़ी ओह् लोड कीती ही अपने पेज पर, ओह् में कविता पढ़ी, में आखेआ बहुत अच्छी कविता ऐ, इसी अपने प्रोग्राम च शामिल कीता जा। कीर्ति ठाकुर होर दी कविता, ओह् लिखदियां न, सैह्कदी ऐ पीड़ कोई केह् करां, सैह्कदी ऐ पीड़ कोई केह् करां, वेदना बुझदा निं कोई केह् करां। जो तुगी दिक्खी ही मन आई कदें, गल्ल एल्ले तक निं खोई केह् करां। चाऽ बड़ा हा, चाऽ गै बस मेरा रेहा, नेईं ब'री तारें दी लोई केह् करां। सुद्धू तू गल्लां बी तेरियां भोलियां, सुद्ध तू गल्लां बी तेरियां भोलियां, तेरियें गल्लें ठगोई केह् करां। न्हेरे कन्नै खास मेरी दोस्ती, न्हेरे कन्नै खास मेरी दोस्ती, डर मिगी लगदा ऐ लोई केह् करां। न्हेरे कन्नै खास मेरी दोस्ती, डर लगदा ऐ मिगी लोई केह् करां। मन जो आई झट गलाई में सदा, इक बी में नेईं जरोई केह् करां। सारे पासै अ'ऊं तुगी गै दिक्खनी, सारे पासै अ'ऊं तुगी गै दिक्खनी, तेरे हिरखै दी बतोई केह् करां। सैह्कदी ऐ पीड़ कोई केह् करां, वेदना बुझदा निं कोई केह् करां। एह् कीर्ति ठाकुर हुंदी कविता ही और बड़ी अच्छी कविता लग्गी मिगी। में चाह्न्नां कि तुस बी इसी लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। ते साथियो, दूई कविता साढ़े रणवीर सिंह चिब अखनूर आह्ले, उ'नें इक कविता लिखी दी चिट्ठी, और बहुत अच्छी कविता लग्गी मिगी चिट्ठी एह्, क्योंकि चिट्ठियां हून खत्म होई गेदियां। ओह् चिट्ठी दा वर्णन बड़ा अच्छा कीता रणवीर होरें। में चिट्ठियां कोरे बरके पर लखोंदी ही, में कदें-कदें सत्तें समुंदरें पार, कोई मेरी हीखी च बेसबरा जन बझोंदा हा, में ओह् चिट्ठियां। बड़ी रीझें कन्नै लिखदे हे मिगी ओह् लिखने आह्ले, ते भेजी दिंदे हे अपने हिरखी सनेहा अपने चाह्ने आह्लें गी तोड़ी। बड़ी रीझें कन्नै लिखदे हे ओह् मिगी, ओह् लिखने आह्ले, ते भेजी दिंदे हे अपना हिरखी सनेहा अपने चाह्ने आह्ले तोड़ी, में ओह् चिट्ठियां। केई दिन रस्ते च कट्टी, किन्ने लोकें दे हत्थें च निकली, आखर पुज्जी जंदी ही मंजल तक, अपने प्रीतम तक, में ओह् चिट्ठियां। मेरा हिरखी निग्घ हत्थें च फड़ने गै, मेरा हिरखी निग्घ हत्थें च फड़दे गै सेही होंदा हा पढ़ने आह्लें गी ते मिगी, मेरा हिरखी निग्घ हत्थें च फड़दे गै सेही होंदा हा पढ़ने आह्लें गी ते मिगी। पुठदे साहीं गै अपनी मिट्टी दी खुशबू औन लगी पौंदी ही, में ओह् चिट्ठियां। मिगी पढ़दे हे अक्खियां गिल्लियां जन होई जंदियां, मिगी पढ़दे गै अक्खियां गिल्लियां जन होई जंदियां हां, ते हिरखें दी डोर लंबी खचोई जंदी, ते हिरखें दी डोर लंबी खचोई जंदी ही। अक्खर पढ़ने तोड़ी में ओह् चिट्ठियां। अज्ज मिगी सब भुल्ली गे, मेरी थां हून कोई होर मल्ली बैठा। अज्ज मिगी सब भुल्ली गे, मेरी थां कोई होर मल्ली बैठा। बेशक्क ओह् मेरे शा तेज ऐ, नरोआ ऐ, पर मेरे बरोबर सच्चा ते हिरखी नेईं। बेशक्क ओह् तेज ऐ, नरोआ ऐ, पर मेरे बरोबर सच्चा ते हिरखी नेईं, में ओह् चिट्ठी आं। जेह्ड़ा संदोख मेरे चा थ्होंदा हा, हून ओह् नेईं लभदा। जेह्ड़ा संदोख मेरे चा थ्होंदा हा, हून ओह् नेईं लभदा। नेईं बझोंदा अपने आपै च, गुआची जन गेदी आं। नेईं बझोंदा में अपने आपै च, गुआची जन गेदी आं। मेरे चाह्ने आह्ले अज्ज बी मिगी सांभी रक्खेआ अपने संदूखै च। मेरे चाह्ने आह्ले अज्ज बी मिगी सांभी रक्खेआ अपने संदूखै च। हून बी ओह् मिगी दिक्खी बड़े खुश लभदे, हून बी ओह् मिगी दिक्खी बड़े खुश लभदे ते बार-बार मिगी पढ़दे, में ओह् चिट्ठी आं। साथियो, चिट्ठी इक साढ़ा इक ऐसा ओह् हा कि फौजी भ्राऽ जां बाह्र कोई दूए मुल्खें च जेह्ड़े लोक गेदे, चिट्ठी औंदी ही, इंतजार होंदा हा कदूं चिट्ठी आवै ते ओह्दे च कोई सुख सांद लिखे दा। हर कोई अपनी प्रेमिका, पत्नी, मां प्यो गी लिखदा हा। ओह् जेह्ड़ा इक चीज हा ना, अज्ज ओह् खत्म होई गेई। मोबाइल, टैलीफोन, व्हाट्सएप, एह् सारा सिस्टम इ'नें तबाह करी ओड़ेआ। तो साथियो, एह् हियां अज्ज दियां साढ़ियां डोगरी दियां दो कवितां, रणवीर सिंह चिब हुंदी ते कीर्ति ठाकुर हुंदी। मिगी लगदा तुसें पसंद आइयां होनियां। तुस उसी लाइक बी करो, शेयर बी करो ते कमेंट बी जरूर करो।